ફ્રાન્સમાં પીએમ મોદી અને ટ્રમ્પ વચ્ચે દ્વિપક્ષીય બેઠક થઈ 16 મહિના બાદ પીએમ મોદી અને ટ્રમ્પ વચ્ચે આ મુલાકાત થઈ। ભારત અમેરિકાના સંબંધોમાં નવી ગતિ તે વાતનો ઉલ્લેખ પ્રધાનમંત્રી મોદીએ કર્યો છે। રાષ્ટ્રપતિ ટ્રમ્પને મળીને આનંદ થયો તે વાતનો ઉલ્લેખ પણ પ્રધાનમંત્રી મોદીએ કર્યો। હોર્મુઝ ખોલવું દુનિયા માટે ખૂબ જરૂરી તે વાતનો ઉલ્લેખ પણ પ્રધાનમંત્રીએ કર્યો। પીએમ મોદીએ ભારતીય નાવિકોની સુરક્ષાનો મુદ્દો પણ ઉઠાવ્યો। ભારતીય નાવિકોની સુરક્ષા મહત્વપૂર્ણ છે તે વાતનો ઉલ્લેખ પણ પ્રધાનમંત્રીએ કર્યો હતો। તો દરિયાઈ સુરક્ષા તમામ માટે જરૂરી છે તેવું પણ તેમણે કીધું। ટ્રમ્પના નેતૃત્વમાં પશ્ચિમ એશિયામાં શાંતિની આશા છે। અમેરિકન રાષ્ટ્રપતિ ટ્રમ્પે પીએમ મોદીના વખાણ કર્યા। ભારતમાં પીએમ મોદીનું બહુ સન્માન છે તે વાતનો ઉલ્લેખ પણ ડોનાલ્ડ ટ્રમ્પે કર્યો। પશ્ચિમ એશિયાની શાંતિમાં ભારતની મોટી ભૂમિકા છે તેવું પણ ટ્રમ્પે કીધું। મોદીની લીડરશિપમાં ભારત મોટી ભૂમિકા ભજવશે તેવું પણ ટ્રમ્પે નિવેદન આપ્યું હતું। Very good conversations with Prime Minister Modi, India, and we're doing trade deals. We're doing a lot of things. A lot of things are happening between the United States and India. The United States is doing the best we've ever done. We have over $19.2 trillion coming in, and we're building factories. We're building everything, and Prime Minister is building a lot in the United States. He's spending a lot of money in the United States, so we appreciate that job. But I just want to say he's been my friend for a long time now, and we've always had a great relationship, and it's great to be with you. Thank you very much. Great to be with you. Thank you. राष्ट्रपति जी, आपसे मिलकर के बहुत खुशी हो रही है और पिछले वर्ष हम वाशिंगटन में मिले थे। उसके बाद हमारे संबंधों में एक नई गति आई है, नई ऊर्जा आई है और कई विषयों में हम बहुत मिल करके आगे चल रहे हैं। और हमारे लिए खुशी की बात है कि हमारी दोनों टीमें भी मिलजुल करके हमने जो टारगेट तय किए उसको पूरा करने के लिए भरपूर प्रयास कर रहे हैं और हम बहुत तेज़ी से आगे बढ़ रहे हैं। एक्सेलेंसी, पश्चिम एशिया में शांति के जो प्रयास में प्रगति हुई है, इसके लिए मैं आपका अभिनंदन करता हूँ। आपके इन प्रयासों के कारण पश्चिम एशिया में शांति की एक नई किरण नजर आ रही है और हम आशा करते हैं कि चिरस्थायी शांति बनेगी। एक्सेलेंसी, आप और हम सभी इस बात से सहमत हैं कि हॉर्मुज का खुला रहना एक वैश्विक अर्थव्यवस्था के लिए बहुत ही अनिवार्य है। एक्सेलेंसी, हम हमेशा कहते रहे हैं कि फ्रीडम ऑफ नेविगेशन सुनिश्चित होना चाहिए और इस पर हम सब ने मिलकर के बल देना चाहिए। एक्सेलेंसी, आप जानते हैं कि मैरीटाइम ट्रेड की दुनिया में भारत के लाखों सी फेरर्स आज दुनिया के अलग अलग समुद्र में अपनी सेवाएं दे रहे हैं, विश्व की प्रगति में बहुत बड़ा योगदान दे रहे हैं और मैं समझता हूं कि उनकी सुरक्षा भी उतना ही महत्वपूर्ण है। एक्सेलेंसी, समझौते के लिए शांति के प्रयासों में आपने भरपूर प्रयास किया है। मुझे पूरा विश्वास है कि समझौते में सी फेरर की सुरक्षा भी सुनिश्चित होगी और उसको प्राथमिकता मिलेगी। एक्सेलेंसी, मैं फिर एक बार पश्चिम एशिया में शांति बहाल कराने के आपके भरसक प्रयासों का मैं पूरी प्रशंसा करता हूं और आपका अभिनंदन करता हूं। Very close. We've been there for a little while, and he's a very tough negotiator. He's one of the toughest, actually. So you look at this man. I'll give you a lesson. He's the most beautiful-looking man. He looks so nice. He's like an angel. But actually, he's as tough as he's a killer. I don't want to. He's a killer. He's as tough as they come. But he looks so good. So he gets you by surprise. But there's few people like this. People say he's such a nice man. I said no, he's very tough. He's a tough trader, and he loves the Indian people, but he also loves the USA. We had Howdy Modi in Houston, remember? And the stadium was full. Right, remember that? He did Namaste Trump in That was great. And we'll be going to India sometime in the future.